भगवान ठिन जे दुनिया के बना हैं, दुनिया के चलत हैं और ई धरती मनवा रूप में हमरे मन के भेजैं, ओहे मन के भगवान कहिला, ओहे मन के आयो बाबा कहिला। और ओहे भगवान हमर लगिन धर्मेस बाबा चाला आयो हिकैं, ई हमरे मन विश्वास करिला। उमन के रस्ता के ई जगन बैठा ही, उमन के घर मइन ही, उमन के सेवा करे के और आशीर्वाद ले चिआ लगिन आही तो शुभ मन, मन के पूरा पूरी शांत करब और शुभ कर मन के चाला आयो धर्म बाबा ठिन समर्पित करब और शुभ मन हाथ जोड़ब और पूरी मन से हमरे मन, पूरी आत्मा से हमरे मन चाला आयो धर्म बाबा के पुकार करब। हे धर्म बाबा, हे चाला आयो, तोहर छो पुत्ता तोहर घर में आही, तोहर सेवा करे के और आशीर्वाद ले चिआ लगिन। हे आयो बाबा, तोहर नादान छो है कि लूर बुद्धि ज्ञान नेखे, जाने अनजाने में हमर से कोनो भी गलती होवत रही तो हमरे मन के माफ करा। और तोहर ई घर से हमरे मन के शुभ के आशीर्वाद देवा, जो कि तोहर आशीर्वाद लेई कि तोहर छो पुत्ता, जोन के मनवा के जेक ले बना हा, चले के ले बना हा, सच कर डहर, उ डहर में चले परब और तोहर सेवा और तोहर नाम कर जय जयकार हमेशा करेक परब। और उकर साथ साथ जे भी जोनो भी लगिन आही, अपन दुख के बता के, या परिवार कर दुख, या समाज कर दुख, या पढ़े लिखे छो पुत्ता पढ़े लिखे, या नौकरी चाकरी, जे भी जोनो भी लगिन आवत ही सच्चे मन से, सच्चे हृदय से, शुभ मन चाला आयो धर्म बाबा के बुलाते हुए अपन अपन आयो बाबा की याद करब, अपन भाई बहिन के, अपन छउवा पुत्ता के, अपन सगे संबंधी सबके याद करते हुए सबकर लगिन अर्जी प्रार्थना करब। और उकर साथ में हमर परिवार कर एक भाई सोमरा किंडो, आइज उमन कर स्वर्गवास होय जाहे। और आइज हमरे मन चाला आयो धर्म बाबा ठिना उ भाई कर आत्मा कर शांति कर लगिन भी हमरे मन शुभ मन दुआ कामना करब कि धर्मेस चाला आयो उमन के ऊपर में अपन चरण में जगह देव और दव ले अन्न पानी उमन के उ जगन जुटुक मिलुक और उ परिवार कर पुरखा आयो बाबा मन से मिलाय देउक और उमन दव ले उ पुर में रहुक और उमन कर परिवार के हिम्मत और शक्ति देउक कि आइज ई दुख से उभर के आगे आबैं और आगे बढ़बैं और तोहर सेवा करबैं। यही अर्जी कामना करते हुए शुभ मन धरती माय के छुआ पर जय धर्म करते हुए अनादि प्रार्थना करब। जय धर्मे। याना, या दी मंजुरना मालिका नीनिम धरम एरा दे बंगायो, नीनिम धरम एरा दे होरमी नू एरा लगदय, होरमी गे जोड़गड़ा अरादय कोड़ा कोड़ा रा दे बंगायो, चारियो कोड़ा रा दे जनम करम चिचकय धरम पोसा परेदाला दे बंगायो। आसा परेदा लगदय। आसिस चिअदय होरमी गे दया ननदय होरमी नू चाला डहर ने एदा बंगायो धरम डहर ने एदा। तंग्हा जिया लेखा धरमे होरमर गही जिया नू बंगे एरना लोरान चिआ बंगायो सिखरना लोरान चिआ। पापी गा रदमे पाहें नीनिम धरमे ता अरोए बंगायो नीनिम जानोम तार। याना यादी मंजुरना मालिका नीनिम धरमे रअदय बंगायो नीनिम धरमे रअदय। जय धर्मे, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है मया अकय रई, नीनिम ख़ेख़ेल, मेर्ख़ा, चंदो, बीड़ी, बिनको, ताका में, चींची चपा, मानिम असन कमचकय। हे आदिशक्ति, सन्नी कोहा जिया जंतुन एम आल ख़द्दरिन कुन्दुरतर की पोसा परदा लगदय, आशीष दुआ चिआ लगदय। हे चाला आयो, दया ननय, एम निंगन मुधरार की ऊखा गही डहरे नू बेड़ारकम रअदम। हे सत धर्मे, एम्है जियन ता कासा, हिसगा, पोटंगा, खड़ना, नुड़ना, नाद मुदइन, लोभ ललचन, तरकुटी ननर की निम्है आदिशक्ति बेला जुड़गा चोन्हा सन्ती खोंड़हा चिअर की ई सौंसे राजी नू निम्है राजी, कुंडी राजी, चाला राजी मा ननका। हे सत धर्मे, एम सन्नी अलम गही ओहमान मेना, मिन्तिन मेना, एम मइय्याँ एख चिआ, एख नना। जय धर्मे, जय चाला आयो। जय धर्मे। हे धरती आयो, हे जल आयो गो, जिया निंग्है पूंप लेखा, भलकया निंग्है पूंप लेखा। जिया निंग्है पूंप लेखा, भलकया निंग्है पूंप लेखा। नार पूंपन एरा जिया ललचारी, एका अजूबा रई गा बअदम यो, एका अजूबा रई गा बअदम। हे धरती आयो, हे जल आयो गो, जिया निंग्है पूंप लेखा, भलकया निंग्है पूंप लेखा, जिया निंग्है पूंप लेखा, भलकया निंग्है पूंप लेखा। अयंदा उल्ला कुँड़ुख़ अजु माजकम, एका अजूबा रई गा बअदम यो, एका अजूबा रई गा बअदम। हे धरती आयो, हे जल आयो गो, ओ जिया निंग्है पूंप लेखा, भलकया निंग्है पूंप लेखा, जिया निंग्है पूंप लेखा, भलकया निंग्है पूंप लेखा। अयंदा उल्ला कुँड़ुख़ उखड़र केरकम, बिल्ली एदा बरई गा बअदम यो, डहरे एदा बरई गा बअदम। हे धरती आयो, हे जल आयो गो, जिया निंग्है पूंप लेखा, भलकया निंग्है पूंप लेखा, जिया निंग्है पूंप लेखा, भलकया निंग्है पूंप लेखा। लोर चिके, अकिल चिके यो, कुँड़ुख़र गे धरम बुद्धि चिके यो, मानवर गे धरम बुद्धि चिके। हे धरती आयो, हे जल आयो गो, जिया निंग्है पूंप लेखा, भलकया निंग्है पूंप लेखा, जिया निंग्है पूंप लेखा, भलकया निंग्है पूंप लेखा। जय धर्म जी। जय धर्म। नीनिम उर्बायो, नीनिम बंगायो, नीनिम उर्बायो, नीनिम बंगायो। ओ ख़ेख़ेल बीड़ी बिन्नी कोकम चिकाय धर्मे, ख़ेख़ेल बीड़ी बिन्नी कोकम चिकाय। ए ख़ेख़ेल बीड़ी बिन्नी कोकम चिकाय धर्मे, ख़ेख़ेल बीड़ी बिन्नी कोकम चिकाय। ए सन्नी कोहा चिआ चिंतन नीनिम धर्मे काम चिकाय, सन्नी कोहा चिआ चिंतन नीनिम धर्मे काम चिकाय। योना मोख़ा गे चिआ लगदय धर्मे, योना मोख़ा गे चिआ लगदय। ए नीनिम उर्बायो, नीनिम बंगायो, ओ नीनिम उर्बायो, ओ नीनिम बंगायो। ओ ख़ेख़ेल बीड़ी बिन्नी कोकम चिकाय धर्मे, ख़ेख़ेल बीड़ी बिन्नी कोकम चिकाय। ए ख़ेख़ेल बीड़ी बिन्नी कोकम चिकाय धर्मे, ख़ेख़ेल बीड़ी बिन्नी कोकम चिकाय। ए ताकायम चिची चेपन नीनिम धर्मे काम चिकाय, ताकायम चिची चेपन नीनिम धर्मे काम चिकाय। मानवा सात सिरिजा असकाय धर्मे, मानवा सात सिरिजा असकाय। ए नीनिम उर्बायो, नीनिम बंगायो, ओ नीनिम उर्बायो, ओ नीनिम बंगायो। ओ ख़ेख़ेल बीड़ी बिन्नी कोकम चिकाय धर्मे, ख़ेख़ेल बीड़ी बिन्नी कोकम चिकाय। ए ख़ेख़ेल बीड़ी बिन्नी कोकम चिकाय धर्मे, ख़ेख़ेल बीड़ी बिन्नी कोकम चिकाय। जय।